भगवान, सारे दुख तन्ने मेरे ते देणे थे के? ज्यूकर तन्ने मेरे माँ बाप मेरे ते छीन लिए, न्यूए मन्ने भी ठा ले। मैं के करूँगी इस दुनिया में रह के? मर रही के? के बात, आंधी है, दिखदा कोनी? हैं? मेरे गाड़ी पाई मरण तलै। बोलती कोनी, के बात है? गाड़ी? हाँ, गाड़ी। आंख्यां नै खोल के चाल पड़, रोड पे चालण लाग रही है, घर नै कोन चालदी। मन्ने कुछ ना दिखता। कुछ ना दिखता? अरे कुछ ना दिखता तो अपने घर नै रह रे, रोड पै आणा जरूरी था? इसे बात का तो दुख है कि मेरा कोई घर कोनी। अगर मेरा घर ही होता तो मैं आज रोड पे क्यों हांडती? घर कोनी? के बात है? कित गए तेरे घर के? मेरे माँ बाप कोनी, अर मेरे भाई ने मैं घर तै काढ दी, सारी जमीन अपने नाम करवा के। तो कित जाऊँ इब मैं? तो फिर आप कित जाओगे इब? इब मेरे धोरै मरण तै अलावा और कोई दूसरा ठिकाणा कोनी। इब तो भगवान मन्ने ठा ही ले तो ठीक है। न्यू क्यों बोलण लाग रहे हो जी? मरो क्यों के? अपनी जिंदगी जी के दिखाओ। क्यों काढ दिया आप घर तै? रह के रह जिंदगी में। इब तो मैं बस दूसरे पे बोझ बन सकूं। जिंदगी जीण खातर भी इंसान धोरै आँख होणी चाहिए। अगर मेरे धोरै मेरी आँख भी होती तो भी मैं कुछ काम करके अपना पेट तो पाल ही लेती, पर इब मैं कित जाऊं? तो फिर ये आँख बचपन तै न्यू होगी, खराब हुई है? एक्सीडेंट हो गया था मेरा, मेरे माँ बाप के जाए पीछे उनमें मेरी आँख चली गई थी। जब पीछे तो मैं मेरे भाई भाभी पे भी बोझ होगी, जब ये तो उन्हें ही मैं घर तै काढ दी। अगर आप बुरा ना मानो तो माफ का, गलत मत समझो जी। ना जी, देखो मैं हाथ जोड़ूं आपके आगे, मैं किसे पे बोझ ना बनना चाहती। बोझ, बोझ की कोन कहंदा जी, मैं तो न्यू कहूँ, आप ही कित जाओगे, ना तो आपका कोई ठिकाना, ना कोई आपका घर, तो मैं तो न्यू कहूँ, आप मेरे साथ चलो, मैं आपके गैल ब्याह करूँगा। ब्याह करोगे? पागल हो रहे हो के? न्यू मजाक करण लाग रहे हो थम। जिंदगी ने तो मेरी गेला पहला ही मजाक कर रख्या है, अर मेरी गेला ब्याह करके थम अपनी जिंदगी भी क्यों खराब करो? मेरे पे क्यां की बोझ कोन जी आप, म्हारे घर नै क्यां की कमी कोनी, सब क्यां की ठाट बाट है, और मेरे घर के तो बतेरे राजी होंगे, मैं आपने लेके जाऊंगा, तो इस चीज नै मत ना दुख करो तुम। मान जाओ, देखो आपका भी कोई ठिकाना कोनी, समझा करो। आ जाओ। बैठ जाओ। चला, आ जाओ। माँ, माँ। कौन सा है? माँ कौन कह सका है, माँ कौन सा, किसी बात करी जा अड़ी अड़ी। आ जाओ। या कौन सा है? आरता थाळ लियाओ। क्यां का आरता? सै कौन रिया? या बहू है मेरी, ब्याह करके ल्याया हूँ माँ। ब्याह करके ल्याया है? आ रे कमूत, तन्ने शर्म ना आंदी? किसकी सै, कड़े तै है, इसका ठिकाणा है के किते का? माँ, ये इसका यो ठिकाणा है, अर या अपनी है बस, ये मेरी बहू है। भाई, न्यू परथाले ना होया करे, ज्यूकर तन्ने करे हैं। तो कुकर होया करे, माँ बता दे, मैं तो कर ल्याया बस। म्हारे तै कोनी पूछा, कड़े तै आई सै, के गाम सै, के गुआंढ सै? तो लेके भाज गया के, लेके तो घर नै आया हूँ, इब बताण लाग रहा थी, और सुन ले मेरी। बचा के ल्याया होगा, कड़े तै ल्याया तू? के है यो? भाभी, सारा अलग अलग बताऊंगा, तम दिखदा कोनी के? माला या पहरी, माला मैं पहर रहा, ब्याह करके ल्याया हूँ। हे भगवान। ब्याह कर लिया? ब्याह घर क्यां की मर्जी तै होया करे, तेरे की तरियां कोनी, किसे नै मुंह उठा कर ले लिया वे। कौन सा या? बेरा है क्यां का? हाँ भाभी, मन्ने सारा बेरा कौन है या। या मजबूर है, आंधी है, अनाथ है, इसका सहारा आज तै मैं हूँ। आंधी है? अरे तू बहू भी ल्याया और वा भी आंधी। तो फिर के बात होगी माँ, इसका ब्याह कोनी हो सकता के? वाह रे बेटा, ये गुल खिलावेगा तू इतना बड़ा होया पाछा हमने। ए दिना खातर पाला पड़ोस्या था के तू? माँ किसी बात करण लाग री तू, क्यों गल्ला पड़ ली? मेरी बात सुन ले माँ, या जा थी मरण, अर मैं इसने लिया यार, इसने मैं राखूंगा। एक बार कुहा लो, चाहे लाख बार कुहा लो। मर जाण दे, कट जाण दे, उरे ले। आज तो या मरै थी, कल और भी मरेंगी, उन्नै बिठा ल्याइए घर नै, घर पर दे ले ल्या कनै। उल्टी बात नहीं करा दे भाभी, ठीक सै? उल्टी तो तू करण लग रहा है कि मैं तुक्की बात भी कर लिया करेगा दी बे। ऐरे गैरे खातर कोनी यो घर में जगह, ठीक सै? ऐरी गैरी कोनी माया, मेरी बहू है। तेरी बहू न्यू करता होगी। बहू सात फेरे की होया करै। सात फेरे लेके आ रहा हूँ और माला पहरा राखी, मांग भर राखी, और क्या करोगे? बस, तू ले आया जाके ना, सात फेरे, हो गया ब्याह। न्यू ब्याह ना होया करै। किसे बड्डा छोटा के मुंह दिखावांगे? बड्डा छोटा नै भी पूछै रे। माँ, गैल ना पड़ो मेरे, चल। अरे कित जावै है? छोड़ दे मेरा हाथ। बापू नै ले आऊं बुला के मैं। ए, उन्नै तू काढ। मेरी, उन्नै काढ घर तै, मैं तेरे बाबू नै बुला के ले आऊं एक बार। हाँ, बुला ले बाबू नै, उसकी कसर रह रही सै। इन्नै तो कहण जोगे छोड़े कोनी अर भीतर लेके बड़ गया उन्नै, बता। सारा उठे ही जिदी काटी इसनै। सुणै सै के? के गैल लाग रहा है ये? के गैल लाग रहा है? उतरा छोटना छोरा नै, उस कमूत नै जमा घर का नाश कर दिया। उन्नै क्यां का नाश कर दिया? सहज बोल ले, के बिगाड़ दिया उसनै, के उजाड़ कर दिया? सहज बोलण आले काम ना करे। ब्याह कर ल्याया अर वो भी आंधी बहू तै। ब्याह कर ल्याया अर वो भी आंधी बहू तै? हाँ। तन्नै कित सुण ली, हैं? सुण ली कै सै? अरे घरां ले आया खसम वो। अपणे घर नै ले आया? हाँ, अपणे घर नै। चाले पाड़ दिए भाई उसनै तो, हैं? चाले नहीं, जमा गांठ सी सै कि मैं ल्याया भी कोनी रूह की और आंधी हूँ, बता, हैं? फोड़ दिए म्हारे तो करम उसनै। सच्ची बता दे, कदे वो भुकांदी हो मन्नै, वो मेरा जी काढ दियो कदे। मजाक और भतेरे होया करै है, यो किमे मजाक कोनी, ठीक साची बात सै या। साची बात सै ना, तो चल, मैं देखूंगा मेरे सुसरे न्यू घर नै किस तरह बड़ गया। देख ले उसनै। पाछै देखांगे। मेरी वजह तै इनके घर में और लड़ाई होगी। पहलां ही नाटूं थी, अब क्यों मेरी वजह तै अपणी भी जिंदगी खराब करूं? के बोलण लाग रही थी अपणे आप? सुण, मन्नै बेरा है, तू बाहर जो कुछ होया ना, उसनै देख के, ले पाणी पी ले, उसनै देख के और सुण के तू दुख मना रही है ना? दुख मनाण आली तो बात ए है, अर थारे घर के भी सही ए कहवै हैं, बोलण चालण तै तो थम सही ए लागो। देखो, मैं देख ना सकती, पर बातां तै इंसान नै परख तो सकूं हूँ। अर थमनै मेरी गेल्या ब्याह ना करणा था। किसी बात करण लाग रही है? घर के की बात है, बुरा ना मानना। उननै जो कुछ कहा ना, गुस्सा गुस्सा में कह दिया, बाकी मेरे घर के इसे कोनी, तू टेंशन ना लेवे, सब कुछ ठीक हो जाएगा। इनकी बातां का के बुरा मानूंगी? इसे इसे ताने तो मन्नै रोज सुणन नै मिल्या करते, मन्नै तो आदत पड़ गई इब इन बातां की। इब इन बातां की आदत लेने की कोई जरूरत ना है। आज तो मेरे घरक्यां नै कह दी जो कह दी, आगे कुछ ना कहूँ, मैं अपणा आप समझा दूंगा। थारे घरक्यां तै समझाए तै मेरी आँख उल्टी थोड़ी आ जाएंगी। यो दुख तो मन्नै सारी जिंदगी रहूगा। बाकी थारे तै एक बात पूछूं? पूछो। इसा थमनै मेरे में के देख्या? थमनै तो नू भी बेरा के मैं देख ना सकती, इतनी बड़ी मेरे में कमी रही, अर फेर भी थमनै मेरी गेल ब्याह कर लिया, क्यों? देखणा के हो था जी, बस इब आगे के बताऊं, देखणा के हो था जी, मन्नै आप तै कोई स्वार्थ थोड़ा ए है, अर स्वार्थ देख के ब्याह थोड़ी करया करै। आपकी मासूमियत देखी बस, अर आगे तै ये बात सोचने की कदे जरूरत कोनी कि थारे आगे पीछे कुछ कोनी, मैं हूँ अर सारी जिंदगी खड़ा रहूँगा, ठीक सै? इस बात का विश्वास तो जब भी हो गया था जब थमनै मेरी गेल ब्याह करया, अर बेरा भी लाग गया था अक थमनै मेरे तै कोई स्वार्थ कोनी। अगर इसा ही स्वार्थ होता तो मेरी गेल थम ब्याह क्यों करते? मेरा अपणा सगा भाई मेरा ना होया, उसनै मेरे धक्के मार दिए घर तै, जिसमें उसनै आच्छी ढाल बेरा था कि मेरी के हालत है अर मैं कित जाऊंगी। बस, दुखी ना हो, जो हो गया ना, उसनै भूल जा, आगे की जिंदगी जी अपणी, ठीक है? पाणी पी ले, मैं चाय ल्याऊं, और क्या खाओगे? ना, कुछ ना खाती। कितनी बार कह राखी है माँ तै, ना आग नै दाब दिया कर, ओके खातर आग कोनी पावै नै, खरा माटी हो जाए। क्या हो गया? इसमें लागे रहियो, नू ना देखियो घर में के चल रहा है। ये बाया सी, आया पाछै तै बता देगी किमे न किमे के चल रहा है। फिर आंदे तै नौका ही दिखा के। तै घर का, इस गाम का देसी अखबार सै, ठीक सै, सारी खबर तेरे धोरै पाया करै। मन्नै तो इस गाम तै किमे कोनी लेणा, अपणा घर की सुलट जा ना, वो ही भतेरा हुआ है। देख स्याणी, घर की सुलट रही है, सारे ढंग तै काम का लाग रहे सैं, तै फिर सही कड़ै चाली जा है। जमा न्याल कर राखे काम कर कर के, नहीं, इसा इसा काम ना करया करो। हाथ जोड़ूं मैं तो थारे आगे। इसा मन्ने के कर दिया? तन्ने कोनी करया, वो तेरे भाई ने देख, वो बन्नो लियाया। अमित बन्नो लियाया? अर ल्याया तो किसने? आंधी ने। नू ना बेरा वा किस जात की सै, कौन सा गाम की सै, कौन सा गवांड की सै। लियावे है मुंह उठा के, किसने लियावे है। के बात, प्यार करया करता, के किस तरह ल्याया है? मन्ने के बेरा, मन्ने सुपने आवे सै, हैं? मेरे तै तो सीधा आके सरप्राइज दे दिया, अक ब्याह कर ल्याया भाभी मैं तो, अर वो भी आंधी तै। चलो, यो तो भला काम करया सै छोरे ने, अच्छी बात सै, ब्याह कर लिया तो। मैं तो नू कहूँ सूं, जै यू भलाई का काम है ना, तो सारे जणे लियाओ, एक एक जणे, दाऊं भलाई हो जाएगी सब क्यां की। देख स्याणी, घणे प्रवचन तो दे ना, मेरे भाई ने जो करया है, किमे सोच समझ के करया होगा। अर इसे तो गलत संस्कार भी हमने कोनी दे राखे उसते। इतना बड्डा हो गया वो, अक सब किमे सोचा समझा वो होएगा। घर में बड्डे भी बैठे सब माँ बाबू, उन तै भी पूछना ताछना होवे किमे। फिर के बात होगी, तो बड्डे बैठे हैं, बड्डा तै बता देगा आके ने, किमे दिक्कत थोड़ी आवे सै। कद बता देगा? म्हारे तै तो पहला गाम ने बेरा लग गया होगा जब उसने लेके आया है। तो नू बता। इब तू के चाहवे है, मैं घर तै ताड़ दूं ना? इसा काम कोनी स्याणी। इब यदि वो घर ने लेके आया सै ब्याह करके ने, तो वो उसका अर्धांग की अर्धांगनी सै, तो उन सारे वचन उसके निभाने पड़ेंगे। चाले कर दिए तमने तो। नू बता, वो किमे कमांदा तो है कोनी, कित तै निभावेगा सारे वचन? फिर के हो गया? तो यार, तै भी नहीं खां मन्ने टेंशन ले ही बैठी सै। अच्छा, सारा खर्चा हम ए ओटां, एक तो वा आंधी, और ऊपर तै कमांदा कोनी, कौन देवेगा उन्हें खाण ने? कमा लेगा, सारे काम कर लेगा। मेरा भाई सै, मैं नौकरी लगवा दूंगा उसने, तै घणी भड़क ना लिया कर। ना लगवाया, थारे भी जब जमा मुसीबत सर पा के बैठ जाए ना, जब नू काम कर देंगे यू काम है। फिर के हो गया? तो इब कर देंगे, इब के क्यों कर देगा? क्यों कर देगा? वो पढ़ लिख कोनी रहा, अक उसने क्यां का ज्ञान कोनी, यू ज्ञान बड़ा हो गया, अक किसे की छोरी बेटी ने नू भजा के लियावे। चाहवे के सै, वा बता दे मन्ने। मैं तो नू चाहूँ, वा आंधी इस घर में नहीं रहनी चाहिए, चाहे तो उन्ने धक्के मार के घर तै काढ दो, ना देख लियो। ठीक सै, मैं समझा दूंगा अर पूछ लूंगा। समझानी कोनी अर ना पूछनी। काढी तो कोनी जा स्याणी। क्यों ना काढी जावे? कितनी किमे कर लिए, आराम तै तू काम कर जा। हाँ, मैं तो इसे काम की रहगी ना, मैं काम करी जाऊं, थम नहीं ठाटे। जा, बेरा को पट न कड़क के बोलूं सूं, अलझी रह सै, गैर से अलझ चल है, अलझ देश के, फिर बोलेगी न्यारी। ठीक सै, अरे चिलम तो लेके दे के जाइए, ले वो कबर के लाऊंगा। लिकड़ आ रे बारणे। वो कोन लिकड़े, लाल लत्ताली आला हो गया। रुक्के 20 मार लिए, बेरा ना छोरा के बन गया तू तो है। और थोड़ी देर में ये भी गुदड़िए बाहर लागेंगे रे। ले, यो आ गया। तन्ने कला दिखे सै। हैं? हाँ। रुक जा तू। अरे, अरे, तेरी माँ के कहण लाग रही है? तू ब्याह करके, अर वो भी आंधी बहू तै, अर तू घर में आण बड़्या, अर तन्ने तेरी माँ की एक भी कोन्या सुणी। माँ की बात सुणने की सही कोन बाबू, के बात सुणूं माँ की? माँ तो खामखा गल में घल जाए। सुण ले, ले। अच्छा रे, इब हम तेरे गल में घलण लागे भाई, हैं? तो वो रासर की बात करया करो, खरी है कोई बात? तू बतावेगा के हमने, के रासर की बात होवे है? मैं न्यू ही देखूं था, मैं न्यू ही सहज बोलूं था, दिखा छोरा सहज बोले, काम चला ले, जोर तो बोलना पड़ेगा। तो बाबू, मैं कड़े सर पर चढ़्या हूँ, बता दे, मैं भी सहज बोलना है। सर पर चढ़न भी ना दूं, लेके अपनी बंदड़ी ने अर लिकड़ जाओ गेट रे। घर तै लिकड़ जांगा, कोई बात नहीं, घर तै लिकड़न वाली। पर वो एक बता दूं, ब्याह मन्ने कौन थन्ने म्हारी उम्मीदां पाणी फेर दिया ने, हैं? अरे हम तन्ने कौन सा कवारा राखां थे? ब्याहवां, सारे काम करां, रंग चा भी करां, हैं? अरे तेरा मामा रखा जब तो भी उतना था, तो बढ़िया ब्योह दो रे था, बात में चोखा झोटा भी मारा है। तो ये उनके भी मन के मन में रख दी। अच्छा। ब्याह करया है मन्ने। क्यां का झोटा मरवा दिया? अगली ने दिखेगा वे के करके जांगे, कितने रुपये दे के जांगे, कितनी टूम घाल के जांगे, बींदणी तो इसी ले रहा है। अरे अगली कोनी भूखी टूम्यां की, ठीक सै, दो रोटी टाइम सर की मिल जा बस। हाँ, उसने खांदा पींदा, खांदा पींदा घर मिल गया। हाँ, खांदा यो नू कह सै, ई भरवा ले बात, देख के कहण लाग रहा है, ई भरवा ले बात, मार पाछे पुकार किसकी? तो फिर माँ, भात भरणा जरूरी है बाबू? अरे रिसेप्शन पार्टी कर लेंगे आड़े आराम तै। हाँ, इब तेरे खातर टेंट नहीं लगा द्यां हम, हैं? बढ़िया हलवाई बैठा दी प्लाट में। वो प्यार तो बताना है रहता, मानते क्यां तै कोनी, ब्याह हो गया, आ गया, ये बता तम क्यों? देख। क्यों हो गया? हम मानते कोनी इस ब्याह ने, इस बन्नो ने छोड़ दे, ब्याह हम करांगे, उड़ै होगा। बन्नो कोन छोड़ी जा बाबू, ठीक सै। क्यों ना छोड़ी जा भाई, के उर की परी है भाई? बाबू, उर की परी किमे ना होता यार। तो ब्याह करके ल्या रहा, हम भी तो किमे लागदे होगे, हमने जाम्या पाल्या पोस्या। सबूत क्या देखो नहीं, सबूत सै सरकार, कोर्ट में ब्याह करके ल्या रहा हूँ, बुलाऊंगे पुलिस ने। कोर्ट में ब्याह कर लिया तू? कोर्ट में ब्याह कर रखा है, एक फोन मारूंगा, लारा लाग जाएगा गाड़ियां का। इन्हें दिन खातर पैदा करया था के तू हमने? ये दिन दिखाओगा? ना, ना, रहण दे भाई, म्हारे क्यों जेवड़े घलवावे? ठीक है, देख के राजी होया है। देख ले। हैं? इसने हमने डरा के कहना नहीं होगा। बाबू ने देखा, पुलिस का नाम ले, रहण दे, क्यों जोड़े गला बाबू? ठीक। आप पक्के काम करके चल रहा कभी। यो है ना, हांसी की बात मार रहा बेटा, उरे पंजे ना लागण दे। थोड़े दिन हंसेगा, रोवेगा, इसकी आंगली पकड़ पकड़ के पाछे आगे पाछे रहेगा ना, आप बेरा लाग जाएगा। आंधे ढूंढने के मैं देखा हाथ नहीं कि जाके भाई बात गल नहीं होगी। आइए आंगली पकड़िए, आइए आंगली पकड़ के ले चालिए उड़े, कित कित ले जा लेगा, कमा के खुआओगा, आगे इसने ठाए हांडेगा। बाबू, वो काम मेरा है, मैं कमाए खुआऊं, आगे इन्हें घुमाऊं, ठीक सै, आंधी है ना, आंगली पकड़ के मैं अपने आप घुमा लूंगा। हम टूक नहीं देंगे उरे, बता दिया, कदे पाछे न्यू कहे, "मेरी बहू तो यो कोनी दिया, वो कोनी दिया।" मेरा हिस्सा कोनी आड़े। तेरा हिस्सा कोनी, कमा के खा ले, मैं बैठा हूँ, बस जीऊँ हूँ। आ भाई, नू बता, बात घुमाण फिराण की कोनी होंदी। घर में 70 काम है, तू कमाण जाएगा या इस बहू ने सामेगा? नू बता। माँ, मेरी बात सुन ले, घणी समझदार बहू सै, अपना आप कर लेगी। मेरी बात सुन ले, आप कर लेगी। जा कितना भी मन्ने इतनी भी सहायता कर दी, पागे ना रांड ना काट दूंगा। ओ, हाँ। मैं ना रहूं इस घर में। बोल देख ले बाबू के। अरे तेरी औलाद सूं मैं, अगर नमक का ले रखा हूँ। भाई, म्हारा हुंदा तो म्हारे कहण तै ब्याह करदा। आंधी तो हम कितने न्यू बुझे भी कोन्या, हम तो इसे आए गए ला लिए। सुन। अक उन ने के बूझना है? ब्याह करके ले आऊं, डाका कोन गेर के ले आया बाबू, मान जा तू। ब्याह न्यू कोन्या आगरे। ए भगवान। गुड्डा गुडिया का खेल कोन्या, जो रोड पर पा गिर तू ठा ले आया। हाँ बाबू, यही बात मैं कहना चाहूँ था। तम के कहो थे, अगी ने छोड़ा, कि छोड़ के आऊँ? एक बात था बाबू, तेरे भीतर इंसान कदी मर गया के? अरे मजबूर सै यार, इसका आगे पाछे किम्मे कोनी। अरे बाबू, जब कल गाम राम में किसी आस पड़ोस में बेरा पटेगा ना, अक फलाना का छोरा ने इतनी मजबूरी में सहायता करी है, तो कल तेरा ऊपर नाम होगा। हाँ, इसे नाम की मन्ने जरूरत कोन्या थी बेटा, जो तन्ने मेरा कर दिया। न्यू भी कहेंगे, इनका छोरा बहू बजा के ल्या रहा है। भाई। वो है ना देखा, वा आंधी है। मेरी बात सुन ले, घरा बसाणा है, नू कोनी उजाड़ना है। काल ने वा के तो करेगी, ना उसने रसोई का बेरा, ना उसने कमरे का बेरा, के तो वा घर का काम कर लेगी, के ना कर लेगी, फूक देगी सारे घर ने। माँ, किम्मे कोनी करे, तम तो मान जाओ एक बार, सारे काम कर लेगी वा। स्याणा, मैं तो चाली अपने घर। मैं बताऊं? हाँ, मैं ना रहंदी। कित जागी? तू क्यों जागी? मन्ने कोन जल के मरना उरे कलेश में, मेरे पे ना देखे जावे। छोरा आड़े पड़ी रह। पड़ रखी सै। बाबू, ये पड़ी रह। आग तो तन्ने ला दी भाई, ये तो सारे ढूंढ में न्यू जाएंगे। तो बाबू, मन्ने कोन पूरा तो आंधा का आश्रम बन जाएगा, और क्या अनाथ आश्रम बन जाएगा। आंधा का आश्रम बन जाएगा बस। ये सुना खातर बाहर बुलाया था ना ने। और ये मैं काम सै। सही सुणाण लाग रहा हूँ, गलत कोन सुणाण लाग रहा। हाँ, तो अपनी ने कमा लिए, खुआ लिए लिया है, म्हारे भरोसा कुछ ना है, आगे तो तन्ने भी टूक नहीं मिलेंगे। भाभी। हाँ। ओ, बन गई के रोटी? कित जा रहा था? किते ना, आड़े था, मैं तो बाहर ने था। फिर जब रोटी बनाई, जब टाइम पर आ नहीं सका था? तो ईब आ गया भाभी, थमने बेरा मैं डेली इसे टाइम आऊँ। तो मैंने बनाई थी ना, घर क्यां ने खा ली, ये वो रोटी ना खत्म होगी। घर क्यां ने खा ली? तो मैं घर का ही तो हूँ, आप अंदाजा तो लगा के बनांदे होगे। जै तन्ने इब रोटी खाणी है ना, तो तेरी नई भाभी आ रही है, उसने जा और कह दे, रोटी बना के खुआ देगी वा तन्ने। नई भाभी कौन आ गई? के बात, तन्ने बेरा है कोनी? हाँ, घर में तेरी नई भाभी भी आ गई, वा भी आंधी। भाभी, या तो खुशी की बात है, मेरी नई भाभी आ गई, पर आंधी आ गई, मेरे तो किसी ने बताई भी कोनी। तेरे ते बताण जावेंगे उड़े, हमने तो बेरा कोन था। भाई अमित कड़े है? अपनी बन्नो धोरे। वो उसके धोरे तो लिकड़दा है कोनी, बेरा कोनी के चांद का टुकड़ा लिया है उसने, दिखदा ना भालदा ना, बता। तो भाभी एक काम कर ले, इब देख वा नई नई आई, उस तै कड़े जाके रोटी कहूंगा, अच्छा लगेगा, इब तो तू बना दे, बाद में कह दूंगा मैं, वा बना दिया करेगी मेरी। फिर नई नई आई है तो श्यान करे है मेरे पे। अब थम करो सो, नई नई तो मैं भी आई थी, अंदर रसोई में आके खड़ी हुई थी। भाभी सर पर तो चढ़ना, दो रोटी एक कही तेरे तो बना दियो तो बना दे, ना मैं चलिया जाऊंगा। और तू के भाभी भाभी लाग रहा है उसने करने? नू बेरा है, के बेरा कौन सी जात की है, के बेरा किसकी है, के बेरा ब्याही ब्यूरी की ठा के ले आया हो। भाभी, किम्मे हुई भाई ब्याह ले आया तो भाभी लागी ना मेरी तो, और भाई ले आया किम्मे सोच समझ के ले आया होगा। घणी मेर मना टूटे, भाई सी सै, सब किम्मे सोर करने ले जांदी रहेगी, हाथ मलदे रह जियो, किम्मे ना रहेगा। भाभी, मन्ने इसा लागे भाई अमित ना जानदा, उसने तू घणी जाने है। आई ने उन्हें दो दिन ना होए, तन्ने उसके बारे में इतना सब किम्मे बेरा पाट गया। तेरा भाई अमित सै भोला, तेरे की तरिया बिल्कुल। उसने क्यां का ज्ञान कोनी, बालक सै वो। कोई ना, मैं ठीक सै, और लुगाई पता ही है का, मन्ने बहुत ज्ञान सै। भाभी, किम्मे ना हो, तू रोटी बना दे, मन्ने भूख लाग रही घणी। एक रट्टा लगा रहा, रोटी बना दे, रोटी बना दे, एक दिन खाओगा ना, मर ना जाओगा। ठीक सै, बनाऊं सूं। हाँ, जल्दी बनाइए, मैं भाई तै मिल आऊं। भाई तै मिल आऊं, इब इसकी रोटी न्यारी पकाओ। मन्ने तो नू भी ना बेरा इनमें कौन से कपड़े मैले, कौन से धोए होड़े। थोड़ा सा। के करण लाग रही है? कपड़े देखूं थी मैं तो। इब मन्ने भी ना बेरा, अक आड़े थारे कपड़े टंग रहे हैं कि मेरे टंग रहे हैं। तो पागल, क्यों दुखी हो रही है तू? क्या जरूरत है तन्ने? मैं न्यू सोचूं थी मेरे कपड़े धो लूं अर मैं। तन्ने किमे जरूरत कोनी, ठीक सै, कपड़े धोण की। और मेरी बात सुन, मैं जाऊँ ड्यूटी पे, देख न्यू खाली पड़े रवांगे ना, तो घर के भी ना रहण देंगे, और ना रोटी पाणी दे खाण ने, ठीक सै, इन्ने भूंडे लागेंगे। तो मैं ड्यूटी पे जाऊँ, बात करिए मन्ने एक जगह, ठीक सै ना? ड्यूटी पे कित जाओ थम? आड़े मन्ने बात करी है तो शाम, तो चला जाऊंगा मैं, देखिए मैं, ठीक सै? ठीक है। अपना ध्यान रखिए, और किमे जरूरत पड़े ना, तो मेरे घर क्यां ने बता दिए, किमे चीज की जरूरत हो सै तन्ने। किस टाइम आओगे फिर थम? टेंशन ना लेओ तुम, शाम ने आ जाऊंगा जल्दी ए। टाइम ते आ जियो फिर थम। न्यू है, मैं दूसरे तै काम की कहूंगी तो मन्ने अच्छा सा ना लागे। पागल। माँ भी न्यू सोचेंगे अक हमने दुखी कर रही है। तो इतने थम ना आओगे ना, इतने मैं आड़े कमरे में ही लेटी रहूंगी। दूसरे कोई कोनी, सारे अपने घर के हैं। किमे भी जरूरत हो सै तन्ने, बेझिझक होके कह दिए, अक मन्ने या चीज की जरूरत है। ठीक है तो। ठीक सै ना? रोटी खा ली थमने? हाँ, रोटी खा ली मन्ने, रोटी खा ली, ठीक सै ना? मैं कह जाऊंगा माँ ने, रोटी दे देंगे तन्ने, और आराम से बैठिए आड़े। ठीक है। ठीक सै? ध्यान ते जाइयो। हाँ, आड़े बैठ जा, जा। न्यू ना हांडे, किते कोई ना, मैं बैठ जाऊंगी, इतना तो मन्ने अंदाजा हो गया। जाओ थम। ठीक सै, तो अपना ध्यान रखिए। ठीक है। ओहो, अड्डे तो बैठी है बेबे। न्यू क्यूकर बैठी हो रे? माँ, थारा बेटा तो ड्यूटी पे गया, मैं दुखी हो गई थी कमरे में पड़ी पड़ी। अच्छा। फिर? ठीक होगी? न्यू बारणा बैठेगी के? तन्ने शर्म कोनी आंदी के? देखे क्यूकर गाल चालण लाग रही सै, आंदे जांदे के कहंदे होंगे? इसके शर्म होंदी तो या छोरे गेल ना आंदी। तो मन्ने तो दिख्या ए कोनी कि गेट भी खुल्या है, मन्ने के बेरा। फिर तन्ने न्यू क्यूकर दिख गया? तन्ने आड़े बैठना सै, भीतर मर लेंदी। तन्ने दिखदा तो सै कोनी। अरे ये टिक्की, अरे ये लाली ला क्यूकर ला ले है तू, ये क्यूकर दिख जे तन्ने? जब तन्ने दिखा ए कोन था, तो ये आड़े क्यूकर बैठ गई तू बारणा के स्यामी? तेरे तो दीदे फूटे रहे थे, तन्ने मेरे छोरे के भी करम फोड़ दिए। मेरा छोरा पाया के तन्ने फसाण ने, और कोई कोन पाया के? माँ, किसी बात करण लाग रहे थम, अर मन्ने कोई ना फंसाया, ना मैं चाहूँ थी अक मेरी वजह तै उनकी जिंदगी खराब हो। मैं तो जब तू ना चाहवै थी, तो इस घर में के करण आई थी, हैं? के करण आई थी? दिखता ए कोनी तो तू बाहर क्यूकर आगी? तन्ने बेरा ही नहीं गेट खुला है, आंदे जांदे देखेंगे, हांसी उड़ावेंगे। अक कदे यार बना रख्या है, अक वो बैठा गया बाहर ना के। जीजी, के बोलण लाग रही है तू? तो तेरे वर्गी का के भरोसा करां? उसके नहीं, अपने सारे के करम फोड़ दिए इसने तो। इब ये टेसू ए ना बहावे, ठीक है? क्यूकर बाहण लाग रही है इन्ने। डिग ले भीतरे ने। Our new बता, तेरे आगे पाछे कोई था कोनी के, हैं? जो न्यू मुंह ठा के आगी, और तेरे घर के तन्ने ढूंढते कोनी? मेरे अगर आगे पीछे कोई होता तो मैं आड़े क्यों आती? कोई कोनी मेरे आगे पीछे, ना मेरे माँ बाप। मलियामेट हो रहा जमा सारा का। म्हारे करम फूटणे थे, म्हारे भाग में लिख राखी थी, आगी जो। के करके दिखावेगी बे? हमने जीण देगी के कोन जीण देवे? क्यां ए जोगे नहीं छोड़े इसने तो, करमजली ने इसने, निरभाग ने इसने। वो छोरा क्यूकर फेट गया तन्ने, वो क्यूकर लिया आया उरे? भोला ढोला छोरा था, फंसा लिया। माँ, मन्ने भीतर कमरे में छोड़ दो थम। इतने थारा बेटा ना होगा ना, इतने मैं कमरे तै बाहर भी ना लिकड़ूं। के बात, नौकरानी लाग रही है के तेरी, अक तेरे आगे पाछे हांडी जावां? अच्छा, तन्ने भीतर छोड़ द्यां। उषा, चल, इसने भीतर छोड़ द्यांगे। आ जा, पकड़ ले तू भी, कदे गिर जे या। ध्यान तै चालिए, कदे हमने भी गेर दे गेली। लिकड़िए ना इतने बाहर, है जड़ै छोड़ां ना, ओड़ै बैठी रहिए। बैठना के, वहाँ कमरा का रास्ता दिखा देंगे, सीधी सीधी चली जाओगी। ना लिकड़ूं माँ। हाँ, ना लिकड़, चल। छोड़ दे, वहाँ आ गया इसका कमरा। देख, वो तेरा स्यामी कमरा है, सीधी सीधी चली जा और जाकर ना बेड पे लोट जिए। ये बेड ते ही छोड़ आंदी, पड़ जांदी। आप चली जागी माँ, कौन सा बेड ते ही छोड़ के आओगी? सीधी सीधी चली जाइए और मैं चा ल्याऊँ तेरे खातर बना कर। कमरे ते ही छोड़ देते। ये किंघे सी है कमरा। के छोड़ दी उनने मैं? कि इब लग मेरा कमरा ए ना आया है, कित जाऊं? ये सविता आड़े के करे? सविता, रुक जा भाई, कड़े जा नूने? नूने? हाँ। कित आ रही हूँ मैं? तै घर तै बाहर आ रही है, गली में है फिलहाल तै। तै घर नै रह, आड़े तै बाहर क्यों लिकड़ी घर तै? मन्ने ना बेरा था ताऊ जी कि मैं घर तै बाहर आ रही हूँ। मैंने तो माँ तै नू कही थी कि मन्ने मेरे कमरे में छोड़ दो। मन्ने के बेरा कोन्या मैं गेट तै बाहर ही छोड़ दी। मतलब माँ ने बाहर छोड़ी तै? और भी था कोई? जीजी भी थी गेला। अच्छा, चल ठीक सै, पर तू घर तै बाहर ना आ रही है, अमित कड़े है? वे तो ड्यूटी पे जा रहे हैं, सवेरे कह के गए थे अक मैं शाम नै आऊंगा, तू कमरे में रहिए। मेरी ये गलती होगी अक मैं कमरे तै बाहर आके बैठ गई। तू उन हो थोड़ी, ले गाड़ी आवे। चल, घर नै चलांगे। आ जा, उरली बना। हाँ, इस बना चल, चल, आ जा। आराम तै, आराम तै, आराम तै चल, कोई दिक्कत कोनी। अर आगे तै ना माँ के, वा तेरी जीजी के, उनकी किसे का कहना ना मानिए, ठीक सै? अमित के ना वा चीज मान्या कर, उसके अलावा तो किसे की ना मान्या कर, ठीक सै ना? ना सौ मुंह ना बोल्या कर, क्योंकि मन्ने उठे तै छोड़ के आ, ठीक? ध्यान रख्या कर भाई, चल। घाम की तो आग पड़े, यो कित जा। आए उषा, न्यू कित भाज रही बेटी, पड़ जाएगी इसमें। बाबू, थारे धोरै आई थी मैं तो। मेरे धोरै? हाँ। के हो गया? उस बला ने काढ़ आई घर तै। काढ़ आई? और के? कर दिया काम। ए बेटी, चैन सा कर दिया लाडो। हाँ। तेरे बरगी बहू हर घर में होनी चाहिए लाडो। क्या करूँ बाबू, छाती भर राखी थी जमा। छाती भर राखी थी, नाक कटवा राखी थी बेटी। कित तै जा, कित तै बैठूं, उड़ै ही न्यू बूझे। अरे, छोरा आंधी बहू ल्याया, अरे, छोरा आंधी बहू ल्याया। मेरी तो इज्जत का बट्टा ला रख्या मेरे बाबू, ससुरे ने। आंधी उंधी तो देखी जावे, उसका खानदान का बेरा नहीं और क्यां का बेरा नहीं, न्यू बोली म्हारा तो मलियामेट हो रहा है जमा। हे, इसा का मलियामेट होया करे, हैं? राही चालदे के चिपट जा, बता। और देखी जा बाबू, बस यू घर बसाया का बसाया रह जाएगा। अमित ने तो और ब्याह देंगे। और अमित है ना वो बाबू। देखा ना धन्नू, के सै वो, उसने कोई मुंह कोन बैठण दे बाहर ना गए। और वो आदमी भी इसी बात मार गया, छाती में लगी है। बाबू मारेंगे जब औलाद इसा काम करेगी तो। खूब करया भाई इन्ने तै। और तेरा बेटा नू करै, भलाई का काम करया सै। मैं तो नू कहूँ इसी भलाई सारे ले लो, जब सबकी भलाई होंदी हो तो। ए बेटी, वो किसे भलाई के काम करे थे, भलाई का काम तो तन्ने करया लाडो, यो था भलाई का। देख बाबू, मन्ने अपना घर सुधारना था, वो मन्ने सुधार लिया है। और एक बात और, उसकी मतलब नीत भी कोन ठीक लागै थी। थारा बेटा पर डोरे गेरण लाग रही थी, आंधी ऊँ सै, उसके भाज भाज के चिपटै है, ताऊ जी यू कर दो, ताऊ जी यू कर दो। के बात बाबू, जेठ तै बहू नै कणता ही कोनी होंदी के? ए बेशरम सै बेटी, ना कणताणा तो घणा ए चाहिए। जेठ का अर बहू का तो इसा वो हो सै, अक पहली तो है ना, गाल में जेठ आंदा दिख जाया करदा ना, बहू भी त्यां लाग जाया करदी। बाबू। जेठ टप जाया करदा ना, जिद आगे लिकड़या करदी। आजकल कड़े रह रही है बाबू, इस बरगी नू भाज भाज के आ जाएंगी तो। इब नू बता, याड़े जब घर की घर में डोरे गेरै थी, बाहर कितने खसम बना रही होगी, हैं? ए लाडो, सही कह तू। अर के बेरा कित टकर गया यो अमित, इसकी फूट रही थी जो इसने घर ने ले आया। घर तै लिकड़ते ली ने। काढ़ दी बाबू, जमा धक्के मार के, नरी दूर ती देखी मैंने तो, जांदी वा पहुंच गई होगी रोड ती। बस तै बेटी, रहन दे कटी, ये वापस चली जाएगी। और मैं नू कहूँ बाबू, अमित तै सिर्फ एक बात कहनी सै, कोई बाइक आला आया था और वो ले गया बिठा के ने, कोई आशिक उशिक होगा उसका, और ना वो के मानना सै। किमे न किमे रच देंगे बवंडर, चाल, ये आगा काम तो मैं आप कर दूंगा, तू बाबू पे छोड़ दे, ठीक सै? छोड़ दिया बाबू, थार पर छोड़ा, साडा तो घर का नाश होवै रे, वो तो मैं आगे पा लेगी। तू सहज बोल बावली, पूरा कोई सुन लेगा ना। सुणन ना तो बाबू, लोगां ने तो तमाशे ऊं भी देख राखे सै। ये तमाशे देख राखे बेटी, तेरे पर कालस पुज जाएगी। अक इसने बात दुरानी कोन सुहाई, लोग उल्टा बल लेके चाल्या करें, न्यू कोनी कहे, अक इसने सही काम करे। बाबू, जै दुरानी है ना, बल सरांदी तो सुहा भी जांदी। ये भी नू आवगी मुंह ठा के ने, ना तो अमन ना सुहावे, ना गाम राम ना सुहावे। दुरानी तो गाम राम ना कोन दिखदी के, के भूंडी बेइज्जती हो रही सै। तू कालस घलाई ले, हैं? जद तक दुरानी आंधी सुथरी लागे, इसा निरभाग ने बता के तो सोची के ना सोची, समझ में ना आई। बाकी ठीक कर दिया। पूरे तो गाल में कितना दिखती बेटी, दूर ताई। मैं नू कहूँ बाबू जा ली होगी। तोड़ गई थी, तोड़ गई थी कि तोड़ गई थी? नूना लिकड़ी है। नूना तो कोनी भाई। अब बाबू ना देखे। अपनी गाल तो पार कर गई बेटी। करे कौन देख लेगा, आजा। चल, बड़न दे सुसरा ने। ठीक। मैं नू कहूँ थोड़ी देर ताला मार ल्यो ना। आ ताला के, वो कुआड़ भेड़ दे, उसने के घर पावेगा। जा भाई तै भीतर ने। माँ, माँ, आ जा बाहर। हाँ, के हो गया? वो दो तीन गड्डी रुपया की धरी है। हाँ। भीतर धर लेगी के मैं धर के आऊँ? हाँ, धर लूंगी मैं। वा सविता की सै, पर मेरी कोन्या, उसके बैग में पड़ी थी। अच्छा? हाँ। सही कहे तू? सही कहूँ माँ, धर लेगी ना? हाँ, धर लूंगी, ले दे दे, कड़े धरे हैं। उस बहू की इज्जत भी कर ले फिर। रुपया देण खातर देख के राजी हुई तावली ही, हैं? उसके रुपये तो अपने, हैं? उसकी इज्जत नहीं कर सकती। वा माँ, एक अपाहिज ए मान ले उन्ने, आंधी सै वा। हाँ, तू अपाहिज की कितनी खरामाटी करण ला रही है। एक माँ हो के माँ, इसी खरामाटी नहीं करया करा बालक की। भाई, वा अपाहिज कोनी, घणी खप्पर भरणी सै, छोरे का नाश कर दिया, सारा कुणबा का कर दिया उसने। माँ जी, नाश किसे का आया हो, ठीक सै, उसका फैसला खुद का था, वो खुद ने उसने ब्याह करया है, और इब तै उसके गैल लीला घर तो अच्छे कर्म कोनी माँ थारे। अरे, तन्ने के दिखदा कोनी, हैं? तू उसकी मेर भरण लाग रहा, तन्ने के दिखाई दे रहा छोरे, नू बता दे मने। मने ये दिखाई दे रहा है, उसका जो फैसला था ना अमित का, वो बहुत बढ़िया था। एक अपाहिज तै उन्ने पनाह दी सै, उसके लिए ब्याह करया सै, उसका जीवन का साथी बण्या सै, बहुत अच्छी बात, अच्छे काम कर्म करे उन्ने। वो तो आंधी ले आया, तू लंगड़ी ले आंदा। हो जे रे बेड़ा पार घर का, देखी जा रे, चाल जे रे वंश इस घर की, बढ़िया काम करण लाग रहे हो बेटा। माँ, एक बात सै, वंश बेल तो उसकी भी चाल जाएगी, हाँ, मेरी भी चाल जाएगी। मेरे कर्मा में हुआ रे, लंगड़ी, लुल्ली, अपाहिज किसी भी भगवान ने दे राखी है, तो उसी गेली ब्याह होना था, ना कि इस गेली मेरा। और इसतै अच्छा तो ना अपाहिज गेली हो जांदा, तो अच्छा था। भाई, इस बहू में कोई कमी ना है, और जिसमें कमी है, उसकी तो हमने दिखदी कोन्या। माँ, बात इसी है, थमने जिसमें कमी लागे सै, वा हमने अच्छी लागे सै, जिसमें कमी कोन्या, वा हमने घटिया लागण लाग रही है, कि उसकी सोच घटिया सै। आज गली तेरी सोच घटिया होगी माँ। म्हारी तो सोच ठीक सै, बस थारी तीनुआं की सोच गलत हो रही है, बाकी घर में सारे सही हैं। माँ, एक बात सुन ले तू मेरी, के तो तीन छोरे राख ले तेरे ने, अर के उस एकली बहू ने राख ले तू, ठीक सै? तन्ने तीनां म्ह तै एक चीज चुननी पड़ेगी। भाई, मने तीनू बेटे चाहिए, अर वा बहू चाहिए बड्डी वाली, वा छोटी नहीं चाहिए। उस आंधी का करूंगी के मैं? बात इसी है माँ, वा बहू नहीं रही ना, तो रवां हम भी कोनी तीनू। मेरा फैसला है, वो मेरे दोनों भाई मेरे मानेंगे, ठीक है? के घोल के खुआ दिया रे, वो तो दिखत की आंधी है, उन्ने तो सारा ए कुणबा काबू में कर लिया। उसने काबू में ना करया, काबू में तन्ने कर रख्या माँ। अर बाबू ने समझा दी, सुन डाल, आया पाछे मैं तन्ने समझाऊँ माँ, कुणबा घाणी ना कर दियो, ना तीन के 13 होंदे बार नहीं लागेगी। वाह रे बेटा, देख कुकर सिर पर चढ़ा है। छोटना भी नुए पाल्या था, और तू भी मेरा स्यामी बोलिए, तू भी नुए पाल्या था मने तो, हैं? कर दिया मेरी कोख का तो नाश जामे जुम्मे का। सुना है के? आ गए थम? आ गया। की सुन्नी हो रही है? वो तो शुक्र है आज ताऊ जी का, मन्ने रास्ते में मिल गए। थमने बेरा है, माँ ने अर जीजी ने मैं घर ते बाहर काढ दी थी। किसी बात करण लाग रही यार तू? और मैं थारे ते पहला ही कहूँ थी, अक बोझ हो जाऊंगी मैं इन पे। इससे तो अच्छा मन्ने किते अनाथ आश्रम में छोड़ आओ। यार, के कहण लाग रही है? नू छोड़ण खातर ले आया था के तन्ने? इब थम भी सारी हाण मेरे पीछे पीछे ना हांड सकते। अर एकली की मेरी कोई जिंदगी कोनी, मैं तो दूसरे के सहारे हूँ। यार। अर मैं तो बाहर जाके बैठी थी, माँ ते बस मन्ने इतनी बात कही थी, मन्ने कमरे ती छोड़ दो। मन्ने के बेरा था, गेट के बाहर कर देंगे मन्ने। तू पहला चुप हो। और मन्ने लगा था कि ये कुछ ना कुछ हरकत करेंगे, पर इतना ना बेरा था कि इतनी गलत हरकत कर देंगे कि तन्ने घर तै बाहर काढ देंगे। ठीक है, उनने तो मेरी गेल जो हरकत करी, सही कर दी। जब उन्ने मैं पसंद ए कोनी, तो मैं कितने एक दिन इस घर में रहूंगी उन तै ऊपर होके? आज तो उनने मैं घर तै बाहर काढी हूँ, कल ने थारे पीछे तै के बेरा के छोड़ आवेंगे, मैं कित जाऊंगी? क्यों छोड़ आवेंगे? और पसंद उनने क्यों ना है? पसंद मन्ने है, मैं लेके आऊँ तन्ने। उनकी पसंद तै क्या होगा? और माँ ने मैं बताऊंगा। ना, ना, थम माँ तै कुछ ना कहियो, ना तो नू सोचेंगे कि मन्ने आते सिखा दिए थम। ताऊ जी ने भतेरी कह दी उनते। पागल है के तू? ताऊ जी ने कही होगी, पर मेरा फर्ज बना है कि मैं उन्हें बताऊं कि वो ठीक कोनी करया। मैं अपनी बहू बना के लेके आ रहा हूँ ना, मेरी अर्धांगिनी है तू। जब बहू ए बना के ले आए ना, तो आज पाछे किते ना जाइयो। मन्ने कोई जरूरत कोनी, मैं एक टाइम भूखी भी रह लूंगी, मन्ने रोटी भी ना खानी, पर मन्ने छोड़ के किते ना जाइयो, थम आड़े ही रहियो। यार देख, कमाए बिना काम थोड़ी चल रहा है, कमाना तो पड़ेगा, घर गुजारा कुकर होगा, या बात तो समझे है ना। सारी समझूं मैं, पर मेरा ये दुख ना समझता कोई। सुन, अगर जे इनका पसंद ना आ रहा है, तो अभी बाहर चाल पड़ांगे, इन धोरै ना रहवां, ठीक है? आजा बेटी। सुणै है के? देख, ये सुणै है? हाँ, सुण गया, क्यों रुक्के मारण लाग रहा है? देखे, नर बाग बाळक त्योहार के दिन रुस्सै, क्यों भूंडा मुख रही है, हैं? अरे, जा, 500 रुपये ले आ, रसगुल्ले ले आऊंगा, रसगुल्ले बांटांगे पूरे बगड़ में। क्यां के रसगुल्ले बांटेगा, तू मन्नै नू तो बता दे। भाई, मतना अच्छा भला बेरा, भला काम करया है। ये बहू नै इसा सुथरा काम कर दिया, सारे घर का आलसा तार दिया। मेरे घर तो सारे सुथरा करण लाग रहे हो, कर के दिया सुथरा काम है? अरे, इस बहू नै वा आंधळी घर तै टपा के बढ़िया कोनी करया, ना हांड जाए आंगळी पकड़े उसकी। घणा ए सुथरा काम कर दिया इसनै, वा घर आ रही सै बणावण। घर नै आ रही है? हाँ। घर नै क्यूकर आगी माँ? ये बता बहू। तेरा आला। कौन ले आया? वो बड्डा छोरा दीपक है। इस टींगर नै बांच दिया भाई, एक बीमारी घर तै लिकड़ै है तो दूसरा बीमारी नै बाड़ै ए बाड़ै सै। ये वो छोटला ठा के ल्याया था उसनै, ये बडला ठा ल्याया है। बांटो फिर रसगुल्ले, ट्रेली भरवा ल्या। बंट गए ना रसगुल्ले ही दो। दीपक रे, ओ दीपक है। आ गया बापू, आ गया। मैं सुणन लग रहा थारी बात है। आ जाओ रे, सारे आ जाओ। सारे नै बुला के के करेगा? बाबू, अरे मैंने वो मिठाई ले आओ 500 रुपया की, वो सारे दुआ देंगे। के करण लग रहा तू? बाबू, अच्छे काम करण लग रहा हूँ। आ जा भाई, आराम तै ले भाई, वहाँ कने ये लगा। क्यां के बाळक हैं? न्यू कह दे ना। ओ, चुप रख ले। बहू का मारण की जरूरत कोनी सै। अरे बाबू, ये बात जरूरत क्यों ना है? इननै के करया? पहला तो इस लुगाई तै नू पूछो, या के लागै है मेरी? अरे बूझणी के सै, क्लियर पड़ी सै, घर का कलंक सै। अरे वा बहू धोण लाग रही सै, तू धोण कोनी देंदा। बाबू, वा कलंक कोन्या, तेरे छोरे की बहू सै, तेरे बाळक सै वो। क्यां के बाळक सै, क्यां के छोरे की बहू सै? छोरे की बहू आ हुंदी, गाम में नकाशी काढदा, हैं? या बहू काळज गलाई लेंदी, तेरी माँ उसनै दूध प्यावै बराचड़ देने। मेरा काळज गलाई थी तनै, यो पिपा रहा, देख ले बड़ बड़ बाजी जा हो। अरे। मेरा में, हैं? कमी, कमी तेरे में के अच्छाई सै? तीन अच्छाई गिणा दे तू तेरी। तेरा सारा घर नै थाम री, तेरे तो रोटी दूं सवेरे बणा के नै, गोबर बुहारी करूं और एक वो काम। रुक जा, तेरी तीन अच्छाई गिणाने खातर तेरे सोचना पड़ै है 100 बार कि के अच्छाई गिणाऊं। अरे। अच्छा, मैं तो किमे करती ए कोनी है ना, नौकर लगा रखे इस बहू में बुराई कोनी है एक भी, पर तू न्यू बता, वा आंधळी के कर लेगी रे? अरे। हैं? इसकी बुराई गिणान लग गया ना, सांझ तै सवेरा हो जाएगा। रुक जा छोरे, जब तक या नहीं आई थी, एक भी बुराई कोनी थी इस बहू में। इसके आंदे सारी ए बुराई आ गई, सारे में। सारी बुराई आ गई माँ, तमने घर तै क्यों काढ दिया? के ठा रही है थारा? हमने तो बहू है कोनी, इस घर में राखां ए कोनी इसनै, जाए तो क्यों कोनी इस घर की बहू? बहू कोन्या, हैं? वो सात फेरे लेके आया सै। दीपक है। घर की बहू कोन्या। मन्ने सात फेरे लिए थे, तो वो भी क्या बहू को आई थी ना? बारात गई थी। ये बहू का कई बार मार लिया था बोर्ड, मेरे तै बात करे, समझ गया? ये बहू नै किमे कहने की जरूरत ना सै, ले अर फटाफट। भाई तै के बात करे, मेरे तै बोल। माड़ा बाबू रह गया तू, अर होंदा ना बाबू तुम्हारे बराबर या, फिर बतांदे तन्नै। तन्नै तो अपने बाळकां की शर्म ना करी, बाळकां नै है भी बाबू की शर्म। बाबू, क्यों जात मरवाण है तेरी? हैं? एक छोटा है यो, यो तेरा खोआ पकड़ के तन्नै समझाणा लग रहा है। मान जा, उसने कोई गलत काम ना करया, ब्याह करके लेके आया है और एक का सहारा बण्या सै, उसका सहारा अपन सारा बणना चाहिए इब। तन्नै तो मेर और लेणा चाहिए बाबू, तेरा छोरा की। नहीं मेर आंदी तम तीनों नै, एक काम करो, हम चारों जणे इस घर तै लिकड़ां हां, ठीक सै भाई? हाँ भाई। अपणा बाहर रह लेंगे और बाळकां ध्यान रखांगा, वो कमावां हम तो। ना भाई। दीपक, बावळा हो रहा के? न्यू सारे घर नै खंडा के जागा, तू तो समझदार है ना। थम खिंडवाण ला रहे हो, मेरी माँ खिंडवावै है। इस लुगाई में तो लक्षण सै ए कोन्या, बुद्धि सै ए कोन्या। Our new कह्या करै, जिठाणी का जित बेरा पाट्या करै जित दुराणी आ जा। ओ भाई, देख, थम सारे घर छोड़ के चले जाओगे ना, फिर तो दीपक घर तीन तेरा हो जाएगा बेटा। कोन जाण देंदे इन्नै। बेटा, किते मत जाओ, अपणा लेंगे हम इसनै। तो माँ, तम अपणांदे तो कोनी। बेटा, म्हारी भूल होगी, हम है ना समाज के तै डरण लाग रहे थे। के के कहण लाग। माता खाण नै दे के जा है। अरे भाई। खुद नै पड़ै खाण खातर। भाई, समाज की भी किमे बात नहीं थी अमित, हमने सोचा था बेटा, ये आंधी है, बिना काम का बोझ है, किमे काम तो कोन कर सकते। बाबू, उसके भी आंख लाग सकै है, घणे है ना, अंग दान करै है। ठीक भाई, चीज तो सारी हो जाए, जै राखें तो। थम आराम तै रहो, तो उसका आंख भी लाग। अरे दीपक, बहू नै दिखण भी लाग जाएगा। दिखण भी लाग जाएगा, पर थारे लक्षणां तै तो ना दिखण तो अच्छा हो जाए, वो बहरी भी हो जाए तो बढ़िया रहेगी वो बेचारी। कम तै कम थारी ये चीज सुणे तो। बस बेटा, बस। हमनै समझ में आ गई। देख स्याणा, अपणा छोरा राजी है, बहू राजी है, तो अपन और के चाहिए? अर तीनों लिकड़ जावांगे घर में तै, के रह जेगा अपणे धोरै? माँ, थम तीनों को लिकड़ो, लिकड़े तो हम चार गए, थमने तो इस घर छोड़ के जावां थारे धोरै हो। ना भाई दीपक, किसे नै कोनी जाणा घर तै, ठीक सै, सारे उरै रहांगे। अर चाहे कितने रुपये लाग जाओ, बहू नै दिखणा चाहिए भाई, बहू की आंख बदली करवा दे, जै संभव है तो। तो बाबू, दिखणे भी लाग जाएगा उसने, डॉक्टर दिखा के लावे। भाई, बालकां ने तैयार करवा ले, चल, चल लागे। अर बेटी, अच्छा, चली जा भीतर ने, ना तन्ने फूक दूंगा। ए, बहू ने ले जा बेटी। बस भाई, इब घर में रोला ना करे। या उससे ले जागी। ले जा इसने। अर अपणी छोटी बाहण मान के राखिए लाडो। कोनी रखे यार। बाबू, जै ये बात हम पहले ही कर लेंदे जिस दिन आए थे, तो इतनी बातें ना होगा। अरे मैं के करूं, तेरी माँ ने रे बहू ने कह कर के, मैं लोगां की सुन के बस। मेरे पे डाल दे इब। वो तो भगवान का भला हो भाई, टाइम पे पहुंच गया। के बेरा कड़े चली जा रही है, घर तै बाहर काढ दी। ठीक है भाई। बेचारी फेर बेसहारा हो जाए। इब सारे इसका ध्यान रखां, सुन डाल, ठीक सै? अर तन्ने नौकरी करने की कोई जरूरत कोनी है। क्यों गया था नौकरी पे? तन्ने घर ना रहा कर, ध्यान रखा कर इसका। ओ भाई। इतने इसकी आंख ठीक नहीं हो जाता ढंग से, पूरे राखे ने। ताने इसे मिला करते। तो कमाण ने भाई रहा, मैं रहा, बाबू हो गया भाई। तन्ने की जरूरत? अरे बतेरे कमा लोगे, बतेरी उम्र पड़ी है, पहले इस बहू की आंख्यां का इलाज करवा लो। चलो, आ जा। आ जा दीपक रे, तू भी आ जा बेटा। बस कर, समझ गई। अरे इतना छो मत ठावे तू। होया करे है।